उपासना धारण करे हे पार्वती मैया। अब उही कर सप्त ऋषि मन पहुंच गे, कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस ओ, काबर तपस्या करत हस? अइसे किहिस नी, तब कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। आई शिव जी ल पाए बर, अरे रहे के ठिकाना न खाए के, वो रांधे तक नहीं, मांग के खाथे। है नी, अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोजबो, वह बैकुंठ श्रीपति। है नी, विष्णु जी असन छोकरा खोज देबो किहिस नी। हंसे लगे पार्वती, बाबा, मैं तो किरिया खा के बैठे हंव। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। हर हंव शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। हर हंव शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। हर हंव शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। हर हंव शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खुले चमन दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खुले चमन दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, कुंदन बन जाए। हो, खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरहूं शंभु न तो रहंव कुंवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं भले कुंवारी रहि जाहूं महाराज, लेकिन शिव जी सन विवाह होही तब तो होही, अउ नी होही नी त कुंवारी मर जाहूं अउ विवाह नी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, आ, ये तो किरिया खा डरे हे दादा। कहे लगे, बेटी, अरे ओकरे बर तोला मांगे ला आएन वो, अउ चल तोर पिता के घर में। अइसे ही कथो बाबा, कथे, हव। तब तो हिमांचल देखिस नी संत मन ला, स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। संत दरस जिमि पातक टरई, करोड़ों जन्म पाप धुल जाथे संत के दर्शन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, कइसे आना होय? कहे लगे, राजन, अकारण नी आएन हमन, कारण हे तब आएन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आएन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब कहे लगे, अरे, इही बात ल नारद बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने जोगी पति तोर बेटी के भाग में हे कहिके। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? हाँ, मोर सौभाग्य ल का शंकर जी असन मोर जमाता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन। तब ऐलान होगे। हाँ, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हम गाँव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नहीं, दू चक्की। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले। शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में दिन तिथि धर दे हे शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में, तब शिवरात्रि के महत्व हे। शिव जी अउ सती माता के शादी शिवरात्रि में होय रहिस। हाँ, अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना। ये दे, परन नरम दिन सावन लग जाय, हे नी? त सावन में शादी होय, एकर सेती सावन सोमवारी के उपासना धारण करथे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना। भजो मैं देवता चघा दूं, मोला नी लागे नवरात्रि ववरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, के माता रोवा कथे ना। बन चले राम रघुराई वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना तरसाथे ना, कि माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट पर जाई वो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। संत मन दिन तिथि हर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात, सावन के महीना। अउ माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे ओकर सुंदरता ल कोन पाही? कइसे? अति सुंदरी। अउ रूप ला देख के खुश होगे साधु मन, हैं? आजकल कहाँ पाबे, मेकअप करके शरीर ला बिगाड़ डारथे। हाँ, ते जाना भी, सांझ के दुर्ग म जाबे, आम मोट के मन रेंगत रहे। खाना खा लिए कथे, नी खाई, आधा रात होगे, दुखई। वो डोकरी मन मेकअप कर रथे गा, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। शहर मन में, हमर गंवई गांव नहीं, शहर के बात, रायपुर, बिलासपुर जाबे त, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही तेला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ला मुड़ दी। अब मुड़ दी ते मुड़ दी, सोहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। ओला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने देखथों खुदे रे रणचंडी दई आत हे कहे। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, जोरदार फबे बहिनी, तिही मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चुहके सही नी दिखही, त उसन नहीं ददा। पार्वती मैया अति सुंदरी, तब का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। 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 सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर दिन तिथि आगे शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। संत मन चले लग गे अउ जाके शिव जी कर खड़े होई। शिव जी कथे, "आओ, आओ, आओ संत मन, काम होगे कवा?" "कइसे नहीं होई महाराज, माता जी अति सुंदरी हे अउ हमन दिन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात।" शिव जी कथे, "देखो भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांधो, मोला का हे।" तब तो देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, कम से कम मड़वा ला डारो।" गण मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो उनकी।" अइसने नहीं, समियाना वाला, डारक मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मड़वा डार दिन, अब मड़वा डारिन तब होगे अंधियार। उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे? उहाँ लाइन वाइन नइ हे, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहाँ कैलाश। उहाँ लाइन वाइन नइ हे। कइसे करन यार, अंधियार होगे, कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तहन अंजोर, बड़े बड़े सांप। ये देखना हो, सांप निकले हे। बड़े बड़े सांप। अब मनिहार सांप एक ठन थोरे जी, चारों मुड़ा बइठ गे सांप। अब मनी ल उलग दिन नी, त अतका अंजोर हो गे कि अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर ह घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होत हे। ओ तिर हाईवा आथे, तिर पिकअप जात हे। ये का, अउ का ये होई तो कइसे? अंधियार में मरी धुन अंजोर में कथा। जादा प्रकाश घलो घाटा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नेत्र सही जाए, ततका प्रकाश ठीक हे। ये जादा अंजोर हे जी, कइसे करन? त एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही मनी ला, त एक ठन ले लिही। वो उलगही त वो ले लिही। रग बग, रग बग होही, उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ला जानती। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर होते त वायर वाला झालर। ओ डहर कइसे नी जलत रुई कथे, उड़ गे का। ओ मनी नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के का बाजा, बाजा अच्छा हे रे, अइसे कथे जाव नेवई में की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेवई में, हे नी? कइसने वाला बाजा हे? तुंहर गांव हवे नी? कइसने वाला? लड़ंग जझरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोत बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाव, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जझरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, पर्रा सा नहीं रथे गा गोल, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे, तो कहा जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटाथे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस वो निसान ह गा, त निसान ह जी लेवा बाजा ए दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, खेत लई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही वो। वो निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नइ हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नइ भूख मर जबे। त निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उदर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे ओ निसान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप। चुप चुप कथे, मार तो डारे तो कहाव काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ तुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी शिव जी चढ़ाथे। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। एका तेला चढ़ गे। तब माता मन अइसे, मान लो शंकर जी, मोर थोरे बनी हो दाढ़ी में छवाला। ये शंकर जी, ओ विष्णु, ओ ब्रह्मा, ये कोन जनी, जनगणना में नाम नहीं है वो। उहाँ कई जन के रहे शंकर जी के शादी में, है नी? हाँ। अब नानी तेल हरदी ल गा, शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, ये चिटिया मिटिया हल्दी चुपरो में हकीस। है तो एक नेंग है ना, हाथ ले चुपरा, खिस्सा खतम करई, रात भर चुपराए लागथे। शिव जी कथे, "रात भर चुपराहू?" कथे, "हाँ।" तो एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही, राख महाराज। रात भर नी पूरे, नी पूरे, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय के। चिता के राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मर जथे तेल छुआ मानथन, कोनो मर गे तेल देखना पसंद नी करन हम। कइसे? काकरो अर्थी जात नी, तेल नी देखे, खुसर होथे। लानथे तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, कोनो नी देखही त। मरना सबो ल हे का? अरे ते दूसरा के शौक सम्मान करबे, त तोर सम्मान वो करही, ते मरबे तब तोरो सम्मान होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहाथे, देखो छुआ मानना छोड़ो, हे नी? शिव जी के संदेश हे। हाँ, मर गे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल के माटी हो गे तेकर छुआ हे। कइसे? एक दिन तहू जाबे, हमू जाबे, हे नी? तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना। बजाओ ना वो नवा फिल्म के, ले शुरू होगे वाला था रे, नहीं गा? तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। सबला जाना हे। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। सबो ल जाए बर हे वो गड्ढा में, हे नी? मरना सबो ल हे का? अब ते काकरो शौक सम्मान नी करबे, त तोर सम्मान होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे तेकर का छुआ? त छुआ कोन ल मानना हे? जेकर जियत जियत करम बिगड़ गे तेला। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? शिव जी उही ल छुआ माने के कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर करम बिगड़ गे, खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा ह बरस बरस करथे वो। बकरा ह बरस करथे का कथे? धुन लक्स साबुन धर के नहाय जाथे तरिया में, न तो बरस करे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी। दुखई बरस बरस नी करतिस या भक ले बरसाथे ते। कइसे? एक दिन बिना साबुन के नहा देबे त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, हे नी? घर ले बाहर जात हस, सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले बाहर निकलथस। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। कइसे? मछरी, मछली गा तरिया में, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। वो नी पतियाबे त काली, तरिया में जाबे थूकेच बर हे, पाछू डहा। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। उला सियान मन हाना बनाय हे, तोर धोखा थूके ल चांटत हस। हे नी, ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू गा बरहा, जे बिहनिया ल ढील दे, वो घूमही, कतका धुन ले रे नेवई के एरिया हे। त पशु हे नी, हे? पशु सन में ते पशु बन गे, त उही आदमी छुआ माने के कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस, त उही चीज ला छुआ बताय हे शिव जी। कइसे? जल गे ते पवित्र हो गे, अग्नि सब चीज के भक्षण करथे, ओमे ते दूध ला डारा चाहे कहीं ला डारा, वो जला के पवित्र कर दिही वो। कइसे? अउ जल गे हे, ते राख ला हमन छीना पसंद नी करन। कइसे? काकरो चिता जले रथे त ओकरे च लइका मन ला उठवाथन, चलो गा उठाओ अस्थि ला। एको झन दूसरा मन नी उठाय, वो बरत खाय बर आ जा रहा। कइसे? हाँ, ओकरे लइका मन उठाओ, चलो तुमन। या। अउ शिव जी में रोज चिता के अभिषेक होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख के रोज अभिषेक होथे वहाँ। महाकाल उज्जैन जाबे ना, त भस्म आरती होथे, अउ भस्म आरती का हे? चिता के राख ल चढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा जियत जियत नी तरे, ते लान तोर चिता के राख ल चुपर के तोला तार दूं। अतका पन दयालु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर दे। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देते। मया भर देतेव मयारू, हमरो भजो ना गाओ ना वो। हे नी, सबो ल गाना हे दाई ददा हो, ताली बजा के। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। भर देतेव मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। दुर्गा मैया की जय। तो शिव जी अतका पन दयालु हे, ते मर जाबे नहीं, त तोर चिता के राख ल चुपर के तोला तार दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चिता के राख ल लानो, ओकरे अभिषेक करबो। तब तो चिता के राख के अभिषेक होए लग गे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल माला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल कोमला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हाला। दुई तेला चढ़ गे। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे अइसे माता मा। अछरा दे हे, धर्म अछरा, उहां मंगल गान शुरू होए लग गे गा। सब पहुंचे नेवता में। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई देखो जंगल भैया करके हो मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंगल गान गाए लग गे, चलो चलो जल्दी बरात जाना है। तब तो शिव जी अउ चुपरिस ददा भभूत ला, ओला सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भभूत रमा हे, बागंबर पहिर लिस, अउ बड़े जान सांप ला कनिहा म दबा दिस। हाँ, ऐंठ गे हे, हाँ, पूछी कोचका हे, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कहे। घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अही मौर संवारा, सांप के मौर, है नी? अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पीए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख नहीं, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं। हाँ, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में यहाँ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे मौर बंधाय रही, सौंपत बनही ददा। झांपिया के लुगरा, अब हाथे में तेला, झांपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाय बर दूल्हा बनत हस। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। सब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। आजकल ते गाना ल बोले सकस न सुने सकस। तब भगा के ले जाओ, कते ल भगा के ले, मार रो घलो। ये सब तमाशा हे, उसने गाना चलत हे आजकल। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे। अब गरमात हे, अउ कइसे लागत हे? अरे तोला लागत तइसे ओला लागत हे। पहिली गाना राम बर रहा, अब के गाना काम बर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर घलो गाय नहीं, ते भगवान ला समर्पण रहा जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता। ये पति गाना हे, है नहीं? अउ जे ताली नहीं बजही ना, समझ जाओ, ओकर घर वाला सने झगड़ा हो। हम समझ जाओ, कहा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। ई करनी, ऊपर दहा। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम तुमी देवता हो, तुमी देवता हो। तुमी देवता हो, तुमी देवता हो। तुमी देवता हो, तुमी देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।